जय राम, जय राम गुरुजी। कोन हे रे? अरे गधा हो, साले तुमन ला बताए नहीं हे तुहर मास्टर जी मन ह। नमस्ते कहिथे अपन गुरुजी मन ला, जय राम नहीं कहे। वही बे, पप्पू मास्टर जी आवत हे। हाँ बे। जय राम, जय राम गुरुजी। कोन हे रे? अरे गधा हो, साले तुमन ला बताए नहीं हे तुहर मास्टर जी मन ह। नमस्ते कहिथे अपन गुरुजी मन ला, जय राम नहीं कहे। साले नहीं तो के। ए, आजकल के लइका मन के का होही, भगवान जाने। ओ का हे ना गुरुजी, नमस्ते बोलत बोलत जय राम कहि परेन। तुमन साले भारी लफरहा हो, लफर लफर मारत रहिथो जब देख। या, हमन काय करे हन गुरुजी? हमन तो काहीं नहीं करेन ना रे बिलवा। अबे, ते बिलवा बिलवा झन कहे कर रे, बता देत हंव। अबे भोला कहत कहत बिलवा कहि परेंव भाई। साले जब देख तब बिलवा कहत रहिथे, साला सफेद भूत हा। अबे सफेद भूत झन कहे कर रे। अउ तेहा कहिथस तभे। तोला केहे हंव ना बे, भोला कहत कहत मुंह ले बिलवा निकल गे। कइसे करंव? चमड़ी के जुबान हे, फिसल जथे त कइसे करहूं बे? अबे साले हो, तुमन झगड़ा झन करो ना रे। रे, झगड़ा झन करो। अरे सफेद भूत, चल एती बर। ए बे बिलवा। ले, गुरुजी, अब ते तो बिलवा इलवा झन कही। गुरुजी, सफेद भूत झन कह। काय करंव बेटा, मोरो चमड़ी के जुबान हरे। फिसल गे रिहिस रे निपोरवा हो। तैं गुरुजी हरस कहिके काहीं नहीं बोलत हंव। त गुरुजी नहीं रहितेंव त काच कर डरतेंव बे। हमू मन चिढ़ा देतेन पप्पू कहिके ना रे। हो, बने कहत हस भाई। तुमन काय खुसुर फुसुर करत हव बे, हैं? काहीं नहीं गुरुजी, हमन हा कहत रहे हन मास्टर जी ल बिल्होर देन कहाँ जावत रहिस तेला ये। हमन तोला बिल्होर देन कहिके। अच्छा, अच्छा, मैं तो ए दे ऑफिस डहन जात रहूं बेटा हो। अच्छा, तुमन कइसे घूमत हव एती बर? तुम्हर पढ़ाई नहीं होवत हे का? होवत ना गुरुजी पढ़ाई। हमन ला पढ़ाई बेकार लगथे ना रे। फेर का खुसुर पुसुर करत हव बे तुमन ह? काहीं नहीं गुरुजी। हमन पानी पिए बर जावत रहेन गुरुजी। तुमन साले पढ़व नहीं, घूमत रहिथव बस। नहीं गुरुजी, ऐसे कोई बात नहीं है, हमन पढ़थन, अच्छा लइका हरन हमन। हाँ गुरुजी, हमन होशियार लइका हन, घूमन नहीं। ले बे, लपरहा निपोरवा हो, जाओ पानी पिए बर। तुहर देखे त मोर दिमाग काम नहीं करत हे। हमन काय करेन बे?